पता चला है, थाना में नया नया इंस्पेक्टर साहब आने वाला है, उनके आते तक सही तरीका से ड्यूटी करना चाहिए। मेरे पास तो थाने का नंबर है, इस समय ड्यूटी पर है कौन, पहले कॉल कर लेती हूँ। काकर फोन आ गे रे? अरे निकल ना, अरे निकल कथों त, अरे निकल ना रे मोबाइल। ऐसे चलो ऊपर खसक जाओ। हेलो। हेलो, हाँ, कौन? हाँ, मैं थाना से हवलदार पी के उंडे बोलत हों। आप मन कोन बोलत हो? तो सुनिए हवलदार, मैं इंस्पेक्टर श्रीमती मोना साहू बोल रही हूँ। इंस्पेक्टर साहिबा फोन लगा है। हाँ, जय हिंद मैडम, जय हिंद। जय हिंद, जय हिंद। हवलदार। जी मैडम। मैं थोड़ी देर में थाना पहुंचने वाली हूँ, आप फाइल तैयार करके रखना। अच्छा, फाइल तैयार करके रखना है मैडम। जी हाँ। हाँ, काम हो जाही मैडम। रखती हूँ हवलदार। जी, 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 जी। ये ले, इंस्पेक्टर साहिबा फोन लगा के बतात हे, थाना पहुंचत हों, थाना पहुंचत हों किहिस जरूर, लेकिन समय ला नी बता पाइस। हो सकथे ड्यूटी करत करत मोर निंदा पर गे, अब भसरंग ले आके भीतरी में ओइल गे, ते फेर मोर छुट्टी। फोन लगा के पूछ लेथों, कौन से समय पहुंचत हे? ऐसे चपका न ये। हाँ, हेलो। मैं हा इंस्पेक्टर साहिबा करा लगात हों कथों, हमर घबाई करा लग गे। कोई बात नहीं, लग गे त बात कर लेना चाहिए। हाँ, हेलो, हमर घर दुरपति बोलत हस का हो? कैसे टनटन ले खा पी के सुत गे? कैसे कही, खाना भी खा के सो गे का कथों वो? हाँ, ठीक, बढ़िया करे। हैं? का बोले? कैसे? टूरा ह पदोवत हे? मर गे दादा। त टूरा ह पदोवत हे, त ओला मना भुरिया के सुताना।